एंग्है नामे हिके बुधराम उराँव, एन सिंगरौली ती बआलदन और जिला सिंगरौली ती, एंग्है हिके लोहरदगा, मकुन्द एड़पा, लोहरदगा जिला और जिला सिंगरौली नू नैग रअदन, छोटे सा कर्मचारी हिकदन कोल इंडिया नू। जय धरम। हाँ, सरना गही बारे तेंगालदन कि निंगा केतेर एकासे नम्है नैगर कुआ हनी द कित्तनर अदी गही बारे। कि नैगर गे पूजा नना गे चैत तृतीया नू नम्है सरना पूजा मनी, आ बाकी नैगर बहुत सुंदर से निंगा गे नैगस होदस की कास चाला नू होरमा भइयोरिन नैगस पुजुरस और पद्दन ता जितना भी और गाँव भइयोर रअनर ख़द्द ख़र्रर उट्टी तो मला कानर, लेकिन पच्चो पचगिर जितना भी कानर के चाला नू पूजा नन्नर अच्छा से धरम से दव लेकन सुंदर से। और नैगस केतेर नू निंगा गे सरना पूँप बटारी, तीखिल, कंतो और एकसन सन पद्दा नू देखेर चिअनर, बहुत पद्दा नू मा भी चिअनर और सन कुछ पद्दा नू निंगा गे 2 बजे के बाद ती शाम घाटी पूजा ननोर और निंगा गे हुरमी साथी महलिर गही जरूर ढोल खरखी, तभी नम्है सरना पूजा शुभ इन्ती मनी। पुजुरस अम्म ओन्दरओस और असन निंगा गे झरा हूँ चिअनर, बहुत पद्दन अक्कु मा चिआलनर और अच्छे से केतरन कुत्तअर की और असन हने पूजा ननर की कुतबा की असन निंगा गे पूजा ननोस नैगस, तीखिल चिओस, ख़ेर चिओस, अदिन निंगा गे भोग कमओर दव लेकन बहुत अच्छा से और पूरा पद्दन ता जितने भी पूर्वजिर रअनर, पच्चर रअनर, होरमर रअनर, आर गे दव लेकन, सुंदर लेकन निंगा गे भोग कमनर की कुतबा की होरमर सुलिनर की ओन्नर। ईद हिके नम्है सरना पूजा केतेर गही हिके। केतेर नू निंगा गे बढ़िया से अगर ई चीजन नन्नर होले और चाला नू इकला नम्है केतेर गहन पूजा मनो, उल्ला पूजा शुरू मनी, पैरी बाकी ककड़ो अरखा कानर, ककड़ो अरखनर, बरनर, उसके बाद उल्ला अन्ते निंगा गे पूरे पद्दा गही धरती निंगा कभी भी गोहला मा उइयोर, चाहे तो इन्द्रिम भी मानोर, कोई नलख कंतो बिंटी की मानोर, एड़ा अड्डो भरन खरे खापा ओंगनर। और इन्दम ननर की नमा गे जब तक केतेर निंगा गे पद्दा नू कुद्दा मा कुद्दी मा उक्की तब तक नम्है कुँड़ुख़र एन्देर नन्नर। और नैगस होरमर गही चाली बाली नू, दुरा नू, हन्नी नू, कुत्तअस होरमर गही एड़पा एड़पा खोसदस, कुद्दस, नैगस संगे संगे निंगा गे ढोल तुरियस हूँ रओस, तब नम्है बाकी नम्है सरना और धरती पूजा बहुत अच्छा दव लेकन पूजा मनी। और पूजा ननोस तो नैगस, पुजुरस और महतोस ईर मुख्य आलर नमा गे मन्नर सरना पूजा गही। और ईर बड़ी दव लेकन कुत्तअर की, ओक्कर की, हननर की अच्छे से और संगे संगे पच्चोर पचगीर होरमर कानर, होरमर की निंगा गे बटारिन अम्म चिओस, तुन्दते कालोस, 2-4 रुपया चिअनर, इच्छुक आलर, और निंगा गे असानुम निंगा गे नैगस केतेर नू तीखिल चिओस, अदिनुम इनर की बहुत सा चीजन अन्नु बिहनी बाटा नू छिटू। हाँ, नैगस गही और पुजुरस गही दिम हिके काम, बटारिन कुत्तअना, हनना, पच्चो पचगीर गही कुद्दना, संगे संगे चाली चाली और संगे संगे निंगा गे महलिस ढोल तुरियस रओस। इदिन नम्है के सरना पूजा और केतेर नू धरार की ख़ोख़ा नू नैगस आगे बटारी नू अम्म ओस की कालोस निदन पुजुरस। ईद हिके नम्है असल धरम सरना पूजन ती उरखनर और इतना अक्कु ओन्ती बहुत सब भजन गुट्ठी हतरा इतरा हुरमी मना लगी बहुत दव लेकन, नहीं तो ये सब चीज के लिए इदिम हनी मना लिया। इदिनुम सरना पूजा नू बहुत सा आलर उल्ला कुन समझरआलनर और बहुत आलर को बटारी गही सामने सामने मल कुद्दलनर। ईद बहुत नमा गे अपना कमी मना लगी। और नैगस पुजुरस कुद्दोस ले शोभा मल चिई, पूरा अउला काम बंदरो, जितने भी पच्चो पचगिर गही संगे संगे, केतर संगे संगे कुद्दना रई, गोटे खोरी नू कुद्दना रई, अक्कु गन्ते आगे गा झरा हूँ चिआ लियर, जो भी अदिगे नामे तले चुरखअनर, अक्कुन हूँ चुरखअनर, आगे हूँ चुरखआ लियर। और अक्कुन बहुत पद्दा नू सिर्फ सादा हूँ ननालनर, और अउला ख़द्दी पैरी बाकी दव लेकन अखड़न दहलार की, हननर की पैरी बाकी तोका लियर, ख़द्दी तोकोर, ख़द्दर फटका ख़चोड़तओर, और निंगा गे अदिन ती जुल्टा टाइम मनो केतर कुद्दना गही टाइम जैसे अड़ती बाकिन ती मनी 12 बजे की बाद ती आ बाकी केतर कुद्दा हेलरओ, होले जितना भी निंग्है पाइहारिन, निंग्है अक्का, गोतिया, होरमी पाइहारिन मेख़ोय की दव लेकन, सुन्दर लेकन, होरमारिन पाइहार गे झरा मंडी जो हुई चिआ लियर चिओर। और होरमी अड्डन ती ख़द्दारिन निंग्है गे असवा मोख़ा गे और एन्देर एन्देर नना गे, जैसे असवा मोख़ा गे, ख़द्दी बनाबआ गे, पुना पाइहार या पच्चा पाइहार होरमारिन नेवतआ लियर नम्है पूर्वजर। और बरआ लियर ओन्टन टड़पा नुम 15 गो, 20 गो, 25 गो, 50 गो बरआ लियर ख़द्दी एरा। बहुत पद्दा तरा निंग्है तिरतिया नुम राँची पूर्वी हुजु तिरतिया नुम निम्हा तरा जो राम लोहरदगा तरा कुछ कुछ 19-20 नंजर की रोज आ पद्दा, ई पद्दा, ई पद्दा, ई पद्दा गुट्ठी हूँ मनी। और एन्नेम सरना धरम नमा गे मनाबअर की और इन्ना काफी सुखी और ख़क्खरआ लिया गेन्ता आलर गे और सुख और सुविधा से रआ लियर। और दव लेकन रआ लियर, और साल भर नू 12 महीना नू ओन्टा ख़द्दी बरआ लिया और अदिन ननर की बहुत अच्छा से, बहुत दव लेकन, बहुत सुन्दर लेकन बरअर की अदिन केतरान कुद्दा लिया, बरआ लिया, और अदिन हूँ नैगास, हुजुरास, महतोस, और विशेष रूप से इया होरमर गही सहयोग नन्ना रहचा, और अक्कय दवले अगर सहयोग ननोत, तो बहुत अक्कय दवले से निंगा गे हुरमी मना लिया। और इदिन जो आ बाकिम बहुत पद्दा नू नैगास जम ओन्दरोस, पुजुरास जम ओन्दरोस की बरओस आ बाकिम बालिस की इदिन बरखा बढ़िया रई। इसलिए कि आलर गे निंगा गे कुद्दा गे, काला गे, बरआ गे, इदिन आजकल कमी मना लगी नम्है केतर संगे और बरआर संगे, और इदिन कभी भी निंगा गे इदिन हल्का नम्बा होआ, नम्है धरती पूजा हेके। और इदिन इतना सुंदर से निंगा धरती पूजा ननर की नम्है कुँड़ुख़र पच्चा आलर बहुत अकय दवले से रआ लगियर। अक्कुन बहुत सा आलर कुँड़ुख़ डंडी नम्बियर, भाषा नम्बियर, और ई चीजन अगर नाम अच्छा ननो, तो बहुत अच्छा नम्है अक्कुन हूँ रई और रओ, और ईद कभी भी इन्नन तेंद मल्ली नम्है। एका बाकी नमा गे, एका जुग ती मनाबअते बरआ आलर अदिन नाम हूँ पोल्लो तेंगा और स्पष्ट हूँ अक्कुन ता आलर पोल्ला ननालदत। कि एका जुग ती एंग्है पीढ़ी बाय पीढ़ी मनते बरआ लगी, अतम सुंदर से नंजर, अकय दवले नंजर और अकय दव लेखा अक्कुन मनते बरआ लगी, लेकिन अक्कुन और भी बढ़िया अकय दवले मना लगी। जैसे अक्कुन चितरंजन उराँवस बहुत अड्डा अड्डा अक्कुन निंगा गे इटुन सार की आलर गही नींद कोल्ला चिअलदस। अगर अक्कुन हूँ निमा गलती ननोत और इदिन अगर गहराई से मल होओत, अकय सोच मा ननोत, विचार मा ननोत, होले नम्है सरना पूजा अक्कुन धीरे धीरे जो से बअनर बहुत सारा डंडी पांड के चोआ हरो कुँड़ुख़ भैरो जगह एवंदम ख़ंदरते रओय। पूर्वजर गही हनिन जंगलन बछाबआ, इदिन बछाबआ, अदिन बछाबआ बअनर। तो नम्है हुरमी सती कोहा धरम बआ ख़ने पूरे राजिन ता, पूरे देश ता नम्है कोहा धरम के सरना पूजा, सरना पूजा। ओ लगी इन्दम बअर के एंग्है बातन बंद ननालदन। जय धरम, जय सेवा, जय जोहार।